जेन सरगुजही भाषा हे, सरगुजिया हे, एमा 12 आना छत्तीसगढ़ी हे, 4 आना भोजपुरी। कारण? अवधी। अवधी। हाँ। कारण कि लगे हुए जोन प्रदेश हे, तेकर जोन भाषा हे, तेन आर पार चलथे। ए पार वो पार, काबर कि कोई चाइना गेट तो नहीं बने, हमर देश हे, लेकिन प्रदेश के अलग-अलग सीमा बने हुए हे। तो सीमावर्ती क्षेत्र मन में जेन मिंझर जाथे भाषा, जैसे कि आपके हल्बी हे, गोंडी हे, सरगुजिया हे, लरिया हे, पंडो हे, कुड़ुख हे, सदरी हे, भतरी हे, एमन सब 12 आना छत्तीसगढ़ी अउ 4 आना जेन प्रदेश से लगे सटे हुए प्रदेश हे, तेकर मन के भाषा मिलकर के भाषा बने, लेकिन भूभाग तो छत्तीसगढ़ हे। अउ छत्तीसगढ़ी के जहां तक मापदंड हे, अभी जैसे बताए आप, अउ हमर जुन्ना सियान मन भी कहे हे, "कोस कोस में पानी बदले, 10 कोस में बानी।" तो वो तो हे ना, एकर मतलब ये तो नहीं है कि हमर भाषा ला तिरस्कृत करे जाए। उड़िया भाषा तो नहीं चलना चाहिए, गुजराती भाषा में पढ़ाई तो नहीं होना चाहिए। अउ काबर होना चाहिए?